क्या करा खातिर का माता रहल चल जी बल न बचा तारा नींद पड़े अच्छा तारा भी अकेला 5 साल हो गए को तारा मेरा रुके लइका भइल काहे अरे अजीत हल चल तू वकील हवा तो हम जज हई सुना है कान में तू वकील हवा तो हम जज हई तू वकील हवा तो हम जज हई फैसला के निर्भर हमरा ऊपर पड़ता मन करी त तारा के जेल दे मन करी त तारा के डोल दे आ ढेर बोलबा त धक के 3 नंबर में तुरंत चल जाइबे भीतर काठी के रे जेल के तारा बुद्धि रही त गाड़ी देता अरे मोटर मोहली अटारी धनराज खेती बाड़ी धनराज खेती बाड़ी ना कहनी बैंक बैलेंस बा रुपया पैसा बा जर जमीन बा के करा खातिर बा के कराला इहो बेकार बाटे एगो संतान के बिना नीमन रही थे त नीमन बात बोलीते हां इनका से छोटे न बनी हम बोलिए दिहनी त कहते छोड़ा जाए तो छोट भाई है लेकिन ये तो छोटा माइक में गाली दिया है देखे ना आप सब देखे ना हमारे पास कुछ गलती था ना कुछ गलती ना लेकिन ये माइक में गाली दिया है लेकिन रउआ सब कहता नहीं कि छोड़ी जाए दे प्रदुमन जी रउआ कलाकारी से उनका कमुआ देले बनी गाड़ी का दे हम गलती कहता नहीं हम धोती हटा के आज जोंगिया देखावता रे देखनी है हमारा के संस्कार सिखावता रे उल्टा चोर कुतवाल को डांटे अलंग तक भर कपड़ा बाटे सावरिया रे सामरिया खाली देहाती के छोड़ के जन्म कहनी है केहू अपना के ब्यास बुझत होई तई कह दी अब पाछा ना हम कहत तनी माइक लेके कह दी गीत संगीत के मतलब का होला गौनिहार के आवाज निमन होके के साज बाज निमन बाजे के चाहे नचनिया निमन होके के चाहे त कहत कि हम नचनिया के बोल पे बनी ए भाई तू त नचनिया से 20 तू ही गिरता बेकार नचनिया कामे नहीं त नचनिया के काम बा हमरा संग है कतर झाल के जवाब दी 20,000 ले गाइले प्रोग्राम हो झाल झाल बजाव लगे कितना 400 मिलेला और 20,000 के नौकरी छोड़ के हम 400 के काम भोजपुरी मानस हंस एमे तो बेंजियो बजावता लोग थोड़ी देर के बाद ढोलको बजाई मानस हंस गायत्री बाबा कहा गइले उ बेंजू बजावत रहले स्वर सम्राट भरत शर्मा कहा गइले उ बेंजू बजावेले पवन सिंह बेंजू बजावेले गीत गौनिहार जे बात जे गौनिहार बा ओकर गीत संगीत बरियार होके के चाहिए अपना बानी पर कंट्रोल होके के चाहिए कि हम का बोलता ना रहे तो जमुआ लोग करे के कहे जी मनु बाबा बानी कुंवर जी के नाल बादक बाबा के पौलगी कर लेकिन जाओ ना मन पर जीत हलचल होख कमलेश देहाती होख आ तनी गीत संगीत में रस ना आएगा और गीत संगीत आचे देख तो बोलिए से कजरी की ना आवत देहाती हम ले चलतनी तहरा के हम अपना जोन में